ल देख ल बड़ा परेशान लो छठ घाट ये छठ घाट देख कितना सुंदर बनल बस इतना ये ना अपन वाला हो। सही है अपन वाला हो। हां ये अपन वाली है। कितना सुंदर बा तो पहले ही पेंट में इतना जानदार ना ना पहले पेंट नहीं चली बढ़िया से करा के जाना लगवा के पेंट करवा दी ठीक बा। बढ़िया से जैसे सफाई करवा दे कि मतलब पटीदार कुन से बढ़िया अपना घाट छठ घाट लव के छठ अजन नहीं एगो बात और चक हो जाई। एगो बात और बा। हां बोलो पेंट वेंट हो जाई ना तो बढ़िया छठ माई लव के लगी है आ लइकन के कोसी भरक बा त माने चमकत रहे तब ना पटीदार कुन देख के जरिया सो एकदम। हां एकदम बढ़िया से फ्रेश कराए तन चला। ताई पूरा कबाड़ वाड़ सब साफ करवा दे। सब साफ हो जाए एकदम। हां जाना वाना लगवा के बढ़िया से नहीं आगता ही पटीदार बन कुन से आगता ही साफ करवा दे ठीक है ना। सब हो जाए। सब हो जाए ना। हां चल के बाबून का कोसी भराई तो चमकी बढ़िया लागी ठीक बा। ठीक बा ठीक। हां चल ये मर जाए। ये तो अपना घाट पर तो सबसे छोट छठी माई अपने लौकताड़ी। हाँ ये तो अपने सही लौकताड़ी तो देख के खुदे शर्म लागत है। बहुत छोट ये के उकार करे के ये के खूब बढ़िया जोन बा के ऊंच बनवा के डेंटिंग पेंटिंग करा के आ ओकरा बाद एकदम चमका देवे के ताकि लोग देखे तो कहे कि हां जोन बा के छठी माई बनल बड़ी ना बात सही बा। ये जागरण वगैरह करवावल जाए पे। हां हां खूब बढ़िया से जोन बा की कोशिश जोन बा की भरवावल जाए। हां सबसे बढ़न बनाव हुआ करा के ओइसन हो जाए कि मतलब लोग देखे तो कहे कि हम मने केहू बनवाले बाटे जोन बा के देखे लायक है कितनी और ऊंच छठी माई के करा दे बढ़िया उठ के ना तोड़ा मान ले कि हमने कितना बढ़न लोग के बा। हां सब हमनी के एगो हमनी के एगो सबसे छोट पूरा छठी घाट में हमनी के एगो छोट बा। तो अब की पारी इनके जोन बा के पूरा बढ़िया से बनवा देवे के बा इतना शानदार हो जाए कि लोग देखे तो तमाशा देखे। बहुत बढ़िया ठीक बा बहुत बढ़िया।